दिव्यसहस्रनाम स्तोत्रमन्त्रस्य भगवान् वेदव्यास ऋषिः श्रीविष्णुः परमात्मा देवता अनुष्टुप् छन्दः अमृतासूद्भो भानुरीति बीजं देवकी नन्दनः सृष्टेति शक्तिः त्रिसामा सामगः सामेति हृदयं शङ्खभूनन्दकी चक्रीति कीलकं साङ्गधन्वा गदाधर इत्यस्त्रं रथाङ्गपाणिरक्षोभ्य इति कवचम् उद्भवः शोभनो देव इति परमो मन्त्रः श्रीमहाविष्णुप्रीत्यर्थे जपे पाठे विनियोगः। ओम इत्यंगुई ओम महा विश्वं विष्णुर्वषट्कार इत्यंगुष्टाभ्यां नमः अमृतासु बहु भानुरीति तर्जनीभ्यां नमः ब्रह्मण्यो ब्रह्मकुद् ब्रह्मेति मध्यमाभ्यां नमः सुवर्णबिन्दुरक्षोभ्य अनामिकाभ्यां नमः निमिषो निमिषशग्वी कनिष्ठिकाभ्यां नमः रथाङ्गपाणिरक्षोभ्येति करतलकरपुष्टाभ्यां नमः सुव्रत सुमुख सूक्ष्म ज्ञानाय हृदयाय नमः सहस्रमूर्धा विश्वात्मा ऐश्वर्याय शिरसे स्वाहा सहस्रार्धी सप्तजीव शक्त्ये शिखाय वौषटौ स्त्री सामा सामगः साम बलाय कवचाय होम रथाङ्गपाणिरक्षोभ्यः तेजसे नेत्रत्रयाय वौषटौ साङ्गधन्वा गदाधरः वीर्यायस्त्राय हटः ऋतु सुदर्शन काल भूर्भुवस्वरो दिग्बन्धनम् विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्विताय नागाननाय श्रुतियज्ञ विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ओम नमो भगवते वासुदेवाय गोपालकृष्णाय नमः वल्लभाधीशो विजयते तराम श्री यमुने महारानी की जय। ओम विष्णु श्री विष्णु दिव्य सहस्रनाम स्तोत्रम् ओम यस्य स्मरण मात्रेण जन्म संसार बंधनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभ विष्णवे नमः समस्त भूतानामादिभूताय बुभुरुते अनेक रूप रूपाय विष्णवे प्रभ विष्णवे वैशंपायन उवाच श्रुत्वा धर्माणशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभासतः युधिष्ठिर उवाच किमेकं देवतं लोके किं वाप्येकं परायणं सुवन्तं कं कमर्चन्त प्राप्नुयुर्मानवा शुभम् को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपन्मुच्यते जन्तुर्जन्म संसार बन्धनात्। भीष्म उवाच जगद्प्रभुं देवदेव मनन्तं पुरुषोत्तम स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषस्तततोत्थितः त्वमेव चार्चयन्नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायं सुवंस्तमव्यंश्च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुः सर्वलोकमहेश्वर लोकाध्यक्षं सुवन्नित्यं सर्वदुःखातिगो भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मगणं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथमहद्भूतं सर्वभूतभूतभवम् एषमे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं सवेरे चिन्नरस्तदा परममियो महत्तेज परमम्यो महत्तपः परमम्यो महद्ब्रह्म परमम्यः परायणः पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलम् देवतं देवतानां च भूतानां यो यः पिता यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिंश्च प्रलयं यान्ति पुनरेवायुगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णुर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापहम् यानि नामानि गौराणि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत्प्रभुः भूतक्रोध भूतबुद्भावो
भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमा गतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदान्नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह वपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वः सर्वशिवस्थाणु भूतादिनिधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शंभुरादित्यः पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दाता विधाता धातुरुत्तम अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो मरप्रभुः विश्वकर्मा मनुस्वष्टा सविष्टस्तविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रतरदनः प्रभूतस्ते कवुब्धाम पवित्रं मंगलम परम ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमी क्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतघ्न कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः अहं संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्धः सिद्धि सिद्धिः सर्वादुरच्युतः वृषा कपिर्मेयात्मा सर्वयोग विनिश्रुतः वसुर्वसुमुना सत्यः समात्मा संमितः सम अमोघ पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिः शुचिस्रवाः अमृतः शाश्वतः स्थाणु वरारोः महातपः सर्वगः सर्वविद्वानु विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेद वेद वेगो वेदांगो वेदवित् कविः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृतः चतुरात्मा चतुर्वेवः चतुर्दष्ट चतुर्भुजः भाजिषणं भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसु उपेन्द्र वामन प्रांशुर्रमोघः सुतिरर्जितः अतीन्द्रः संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वेद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्सावो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिदेश्य वपुः श्रीमान् अमेयात्मा महादिदृक् महीश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सताङ्गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः बलिर्चिदमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तम हिरण्यनाभः सुतपाः पद्मनाभ प्रजापतिः अमृत्य सर्वदक्षिणः सन्धाता संधिमान् स्थिरः अजो दुर्मसन शास्ता विश्रुतात्मा सुरार्यः गुरुर्गुरुतमोर्धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिष शग्वी वाचस्पतिरुदारधिः अग्रणी ग्रामीणी श्रीमान् न्यायो नेता समीरण सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रभात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः संप्रतरदन अंवर संवर्तको वनिः रनीलो धरणीधरः सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभुग् विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्चन्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकुच्चितिः सिद्धार्थ सिद्धिसङ्कल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः वृषाहि वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्त श्रुतिसागरः सुभजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपः श्रीविष्टप्रकाशनः ओजस्तेजो धृतिधर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्ध सृष्टाक्षरो मंत्र चंद्रांशुर्भास्कर द्युतिः अमृतासु गौ भानु ससबिंदु सुरेश्वरः औषधं जगतः सेतु सत्यधर्म पराक्रमः भूतभव्य भवन्नाथ पवनः पावनो नलः कामः कामकृत्कान्त काम कामप्रद प्रभुः युगाधिकृत्य गावर्तो नैकमायो महासनः अदृश्यो व्यक्तिरूपश्च सहस्रजितनन्तजित् इष्टो विशिष्टशिष्टेष्टः शिखण्डी नवसो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युत प्रथितः प्राणः प्राणदो वासुवानुजः अपां निधिरधिष्ठानमप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्द स्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहन वासुदेवो बृहद्भानु रादिदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तारः सूरस्वृजनेश्वरः अनुकूलः सदावर्त पदवर्तः पद्मी पद्मविभीक्षणः पद्मनाभो रविन्दाक्षः पद्मगर्भः शरीरभूत् महद्विवृद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलः सरभो भीमः समयज्ञो हविर्हविः सर्वलक्षणलक्षणीयो लक्ष्मीवान् समितिञ्जय
विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरसः महीधरो महाभागो वेगवान् मितासन उद्भव शोभनो देव श्रीगर्भ परमेश्वर करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुह व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थाननो ध्रुव परद्वी परमः पुष्ट तुष्ट पुष्ट सुवीक्षण रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीर शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्म विदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणः प्राणदः प्रणव पृथु हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुर्दोक्षजः ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्टि परिग्रहः उग्र संवत्सरो दक्ष विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारः सावरः स्थाणुर् प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिवीर्णस्तविस्तोर्भुर्धर्मयूपो महामकः नक्षत्र नेमि नक्षत्री क्षमीक्षाम क्षमीहनः यज्ञैज्यो महिज्येष्ठ ऋतुसत्रशताङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुव्रत सुमुख सूक्ष्म सुखोद सुखद स्वहत् मनोहरोजित क्रोधो वीरबाहु विदारणः स्वापनः स्वसो व्यापी नैकात्मा नैककर्मक वत्सलो वत्सलो वत्सि रत्नगर्भो धनेश्वरः धर्मकुद्धर्मी सदसक्षरमक्षरम् अभिज्ञाता सहस्रांशु विधाता कृतलक्षण गभस्ते मिनिसत्वस्त सिंहो भूतमहेश्वर आदिदेवो महादेवो देवीशो देवभूद्गुरु उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूद्भुद्भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमपो मृतपः सोमः पुरुजित् पुरुषोत्तमः विनयो जय जय जयः सत्यसंगो दासाः सात्वतांपति जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो महाः स्वाभाव्यो जितामित्रः प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्म त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्यः कृतघ्नो मेदिनीपतिः त्रिपद स्त्रीदशाध्यक्षो महाशुंग कृतांतकृत महावराहो गोविंदः कुशेणः कनकांगदी गुह्यो गभीरगहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेद्या वेदः स्वांगोजितः कृष्णो दृढ संकर्षणोच्युत करुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनाः भगवान भगवानंदी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गति सत्तम सुधन्वाखंडपरशुर दारुणो द्रविणप्रद दिवि सर्वव्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिसाम सामगः साम निर्वाणं भेखजं विगत सन्यास कुच्छमः शान्तो निष्ठा शान्ति परायणः शुभांग शान्तिद सृष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गुप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ति निवृत्तात्मा संक्षिप्ता से मुकुच्छिव श्रीवत्स वक्षाः श्रीवासः श्रीपति श्रीपतमतांबरः श्रीदः श्रीसः श्रीनिवास श्रीनिधिः श्रीविभावनः श्रीधरः श्रीकरः श्रेय श्रेमान् श्रेयः श्रोम श्रीमान् लोकात्रयाश्रयः स्वक्ष श्वंग सदा